निसरी पाणी में रे, सायलिया सरवर निसरी पाणी में रे। अरे ओढ़े चिकनी चीर कामणी, ओढ़े चिकनी चीर रे। ओढ़े चिकनी चीर कामणी, ओढ़े चिकनी चीर रे। घेर घुमानो घाघरो गोरी के रे। घेर घुमानो घाघरो गोरी के रे। लियो बेवड़ो ऊंच कामणी, लियो बेवड़ो ऊंच, लियो बेवड़ो ऊंच कामणी, लियो बेवड़ो ऊंच रे, पगलिया में पायल बाजणी गोरी के रे, पगलिया में पायल बाजणी गोरी के रे। भक्त वत्सल भगवान की। जय हो। आछो आपरो श्रृंगार कर परा। हाँ। सरवर जावे। आगे पांच चार पणियारियां रो झूलरो वेवे। आ देखियो आपां आज कासा टेम लगाई हिणगार करियो हां। हाँ। यूं न्यारा एकला ही बियां जणा देखी कुण? कोई कोन देखे। हेलो दियो लारो, ठहरो ए भाई, यूं कांई दौड़ो? हाँ, यूं कांई जाओ? हाथ करो। अरे। आज मैं ही म्हारो श्रृंगार कर आई, थाने केड़ीक लागूं? तुलसीदास जी महाराज लिखे कि लुगाई लुगाई के रूप की कदी शोभा कोनी करे। हाँ। चाहे इंद्र की परी गंडोल बाई ने ले जार खड़ी करो, इंद्र की परी रे बारे में पूछो, आ तने केड़ीक लागे, तो एक कसर तो मांड्याणी काढ देवे। के और तो ठीक है, खुरडा में बैलेंस में कोनी। केवे, मोहे ना रूपा नारी के रूप अनूपा। हाँ। नारी नारी री शोभा कोनी करे, बहुत कमती करे। आज आपरी आपरे श्रृंगार रे बारे में पूछे, मैं थाने केड़ीक लागूं, चारूं पणियारियां मुड़ परी। देखे रामलाल कारीगर रे घराली ना पुत्री। अरे। राम जी री टेम मुंडो बतायो। कीं न कीं गड़बड़ रासो होई। अर गड़बड़ रासो नहीं होई तो घड़िया आज हाजा घरे कोनी जावे। ए, बात सुणो। आ तो हिणगार रो पूछे, वे पणियारियां देख ने कांई केवे देखो। अरे मुंडो मती बताय कामनी, मुंडो मती बता। मुंडो मती बताय कामनी, मुंडो मती बतावे रे, सुन होवे नहीं सातरा दुनिया में रे। अरे सुन होवे नहीं सातरा दुनिया में रे। सिणगारा में धूल कामनी, सिणगारा में धूल, सिणगारा में धूल कामनी, सिणगारा में धूल। तू जन्म दुखियारी बांदड़ी दुनिया में रे, जन्म दुखियारी। अरे महीनो रे। कृष्ण बलदेव की जय हो। हवे पणियारियां ना केवण लागी। अरे। मुंडो मती बता ए कामण, थारो मुंडो मती बता, थारा सुगन होवे नी सांतरा दुनिया में। अये जा थारे सिंगारां में धूल, तू जन्म दुखिया री बांझड़ी दुनिया में। थने बळियो पाणी री जरूरत पड़े तो दोपहर आया करे नी घड़ियो भर ले जाया कर। जो कोई देखे कोनी। एड़ी बात सुणी खातण गोरी रे काळजे तीर लागो, हे भगवान, मैं थारो एड़ो कांई पाप कमायो, ताकि गांव री मायां बायां म्हारो मुंडो देख ही राजी नहीं है। अरे जीणे में सार कांई है? रीस आई, ऊभा ई घड़े ने पटक दियो। लग्यो काळजे तीर कामणी रे, लग्यो काळजे तीर, घड़ो ताल में फोड़ियो। ली ईडूणी हाथ, सीधा घरे दौड़िया। ईडूणी हाथ में आंख्यां में आंसू पड़े, आडे आंसू आ रोवता हुआ घरे जावे। जार बाखळ में ऊभा रामलाल कारीगर मांयनूं खटपट करतो आयो। आपरो नजरूं नजर मिले तो आंख्यां में आंसू। बोले, अरे, थे तो रोवो। बोले, हाँ। कारण बताओ। अरे घड़ो कठे, बीरो पापो कठे आया? कारण पूछे, देखो कांई केवे। ए कुण थाने बोल्या रे गोरी म्हारी बोलता। कुण थाने बोल्या रे गोरी बोलना। भक्तवत्सल भगवान की। बोले, रोणे रो कारण बताओ। आ के पतिदेव, मैं तो गांव धाप चुकी। हाँ। आ मायां बायां रा बोल हुण हुण म्हारो काळजो खेनी छाण हो चुक्यो। और मैं कणे कांई होयोड़ी कोई बेरियो ढाबो कर लियो तो थारो बुढ़ापो रुळ जाए। हाँ। कुण थाने चिलम भर दे? के कांई होयो? गांव री मायां बायां आडी फिरती री मेणा देवे पतिदेव। जिण गांव में प्रेम भाव, नगरी में प्रेम भाव नहीं है, बठे रे री इंसान ने खोटी होणो है। उण नगरी ने त्याग देणी चाहिए। हाँ। कारीगर देख्यो रे, होती बात तो लुगाई री मानणी चाहिए। ए, मानणी पड़े। म्हारे बिना ईरो कुण, ईरे बिना म्हारो कुण है संसार में भाई? हाँ। तो कांई करां? करां कांई पतिदेव, आपां रे खेत रे धोरे हाल झोपड़ी बणा लो। बठे बणाओ कुटिया, राम कुटिया। म्हारो बोलूं तो लार छूटे बळे। ने तो जाऊं जणी आगे तैयार ऊभी रहे तो। डबल। मने मरणो पड़ी। के नहीं, नहीं, नहीं। रामलाल जी काळिये धोळिये बळदियां ने जोत परार गाडो आपरे घर रे सामने खड़ो करियो। धणी लोग लोग आरा भारी हेमान लदे घट्टी पुड़िया लालटेनां चिमनियां हमें थी। क्यों ढाणी रो मामलो भाई। गांव में सुर सुर बात चाले कि आज रामलाल जी पूरो सामान लद परा ना जाणे कठीने जाय रिया है। तो गांव रे मायने मुख्य मुख्य आदमी पांच भेळा होया। हालो बेटा बापां, रामलाल जी को भगत गांव ने छोड़ दे तो लारे अंधेरो होवे। हाँ। जुलम हो जाए। मुख्य मुख्य आदमी आय परा गांव रा कारीगर रे आंगणे ऊभा। देनो। बोले, ओ कारीगरां पूरो सामान लद आज कठीने जाओ, कोई मेळो खेळो ही कोनी हुण्यो। के जावणो काई है भाई, ये गांव रो दाणो अंजल पाणी मेट होईगो है। मैं म्हारे खेत रे धोरे जा परा झूपड़ी बणावां। के क्यों बापजी? के म्हारी लुगाई कोई भी गांव रे मांय काम जावे थाने गांव री मायां बायां आडी फिर फिर मेणा देवे, संतान तो कोई रे बस रो रोग थोड़ी है, किस्मत में नहीं लिखी तो नहीं मिले। हाँ। पछे बांरा बाड़ा एकानी थोड़ी बणायोड़ा जो बाड़ा भरे बड़े ले जा, ले जा। देनो। रेवे तो गांव में ही है अन्नदाता। के हाँ कारीगर। आज हूँ आइंदे रे साथ म्हारे गांव री आ माई बाई थारी लुगाई ने इण बात रे बारे में मेणो दे दे तो बीने तलाकनामो मिल जा कारीगर, थने नहीं जावण देवां। आप अठे पूजा पाठ करोला। थे भगवान रा भक्त हो। हाँ। कारीगर रे घराली डिचकाई ना दे, एक एक आनी ऊभी ऊभी, हूँ तो बाढ्योड़ी गोंदरूंला। क्यों माऊं सहन कोनी होवे। के ये हावळ निंगे कर, आडो आदमी एक ही कोनी आयो, ठाया ठाया आदमी आया गांव रा मुख्य मुख्य। और पांच मिनखां री बात ने उल्लंघन कर देवे, नहीं मान चाले, बी इंसान में फोड़ो पड़ जावे। थे जाणो पति देव हो। ओळे से कपूती फिरी। कारीगर बोले, हेमान तो उतरा, बस एकले हूँ थोड़ी उतरी। दोनों जणा मिल परा हेमान उतारियो, पाछो रसे बसे। आ कोई भी काम गांव रे मांय जावे, मेणो मारणो तो घणी बात, तेरे तेरे पाउंड मायां बायां दूर निकले। हेलो। पूरी साइडां मिले। फुल। रामलाल जी पूछे, अब कोई तन्ने में आय लेक मेणो देवे? के ओ पति देव, हतई बिना हियो कोनी फूटे म्हारो तो न्याल हुई मैं तो। बोलूं लार छूट गई म्हारी के। तो ठीक है, अब इयां कर, काफी दिन हो गया बैठा पार नहीं पड़िया करे, आदमी रा गोडिया हाले जठे कीं न कीं धंधो करतो रहणो, नहीं तो दिमाग शैतान हो जावे, वो दुख देने लाग जावे। नयो बसोलो लिया और कीं रोकड़ा लिया। हेलो। और आंती चिलमड़ी भरला। हाँ जी। जो मैं जाऊं कोई चंदन कटार लाऊं, बैठो बैठा धंधो करांगे। हाँ। घराली झट मांय गई। चिलमड़ी भर परी रखियो अंगीरो ऊपरे। लपेटी स्यापी लार पतिदेव रे हाथ में थमाई, लो, अपीड़ देता जाओ। ए लो कीं रोकड़ा, जरूरत पड़े तो नगद दे दीजियो। आए। ओ लो नयोड़ो बसोलो, घणी माथा फोड़ी कोनी करे, काम हाथरो करे। झट खांदे धर लियो। चल दे बाग रे मारग कारीगर, चिलमड़ी ने खेंचतो हो जावे, देखो जाणो कोई अंजन आयो है। जा परो बाग रे बनमाली ने हेलो पाड़े, कर खेंकारो। के ओ बागवान जी, हुता हो के बैठा हो? के नी, हाल तो बैठा हो रा। तो कांई केवे जार। अरे के मनड़े री बात माली थारे, के मनड़े री बात, के मनड़े की बात बागवान, के मनड़े की बात रे बागा में कहीं कहीं निपजे माली जी हो। बागा में कहीं कहीं निपजे माली जी हो। फूल गुलाब कारीगर, निपजे फूल गुलाब। निपजे 52 बागा में रे। निपजे 52। की। जय हो। जान बोले, ओ बागवान जी। हाँ। बाग में कांई कांई निपजे? के राम राजी है। बात छोड़ो। निपजे दाड़म दाख कारीगर, निपजे दाड़म दाख, चंपो चमेली केवड़ो, बागां में निपजे फूल गुलाब चंदन, निपजे 52 रो ट्रकां के भरावलो। कांई चाहिए? बोले चंदन। के पहला भाव ताव खोल लो भाई, हळिये धान री होट कोनी होवे। जद बागवान जी बोलिया, डाळां पानां रा 50 कारीगर, डाळां पानां रा 50, थे घड़ी घड़ी पेडी कानी देखो, रुपया लागी पूरा ही। रोकड़ा। 150। की रेटां बढ़ी है। के भाई डाळां पानां रो कांई बणावां, पेडी कटा बाळ। पट कटा पेडी, झट आपरे खांधे पे धरी, दौड़ियो और घरे आवे। हेलो। आर पटकी आंगणा। अब आपरे घराळी ने कह दे, ई चंदन री अब मैं कांई वस्तु बणाऊं, बोले आप जाणो। हाँ। एक सुंदर कन्या बणाऊं, 5-7 बरस री होवे, इतनी मोटी की कमी नहीं रेवेला, एक कमी रेवेला खाली, वा बोलेला चालेला कोनी। मुंह जलूर रे। अरे, एक आपां ने लोटियो भर कोनी देला। अरे। के थे इण बात रा इत्ता कारीगर? हाँ। तो इत्ता दिन कठे पड़िया, पागा ही घड़िया गए। और बच्चे रोईड़ा का। मैं म्हारी देख देख दिनड़ा तोड़ती के। लगा अगरबत्ती, रामदेव जी भगवान रो नाम लेर कारीगर घड़ण ने बैठो। सुंदर कन्या बणाई, 5-7 बरस री होवे इत्ती मोटी। कारीगर रे घराळी सिणगार करार बारले छेड़े अलमारी, अलमारी में खड़ी कर दी बाई ने। लो गेट माथे। दो बणाई इजे बीजे री घोड़ियां बैठी, घोड़ियां संसार में पैदा नहीं हुई ना होवे। अरे। बे भी एड़े छेड़े खड़ी कर दी। तीनों। आप रसोड़े में जार फलका पोवे। हाँ। दोपहर रो वक्त, कलकलाती हुई धूप पड़े, बाबा रामदेव जी भक्तां ने परचो देवण ने वास्ते आवे। ए लो पधारिया बाबो। आ परान देखो रामलाल भक्त रे घरे हेलो दियो है, कांई केवे। ए सुण म्हारा समाचार बैनड़ी, सुण म्हारा समाचार। सुण म्हारा समाचार बैनड़ी, सुण म्हारा समाचार, ये साधु ने पाणी पावे लीला के सूर्य। साधु ने पाणी पावे लीला के। अरे मीठो मीठो बोल भाईड़ा, मीठो मीठो बोल, मीठो मीठो बोल भाईड़ा, मीठो मीठो बोल रे, दुनिया में बोलो गुरु पंछीड़ा रे। छोड़ो रमण भाईड़ा रे। जगदम्बा भवानी की जय हो। केवणे लागा? बाबा रामदेव जी आपरा हेलो पाड़ियो। कांई भक्त लोगां, कोई घर में हो भाई? बा के बापजी, थोड़ा ठहरजो, एक रोटी तवे पर, एक म्हारे हाथ में, फेरा बदलो करता ही आऊं के। एक हेलो और दे दियो महाराज, लगते ही बळती में जळती। फिर भी नहीं आती दिखी। तीन हेला दिया। बापजी सोचे, तू कोई काम में उळझ्योड़ी दीसे। आ अलमारी में खड़ी इतनी मोटी कन्या, इने हुक्म लगा दे, लोटो भर पाणी रो तो आ ही पा दे, हूँ क्यों मूण मंगाऊं मैं? के थे और कठूं बळिया मसकरियां करने नीठां लार छूटी के। के महाराज, आ लोटो भर पाणी पावती जणा अलमारी में कोनी ऊबती। गोंदरा लेर कांकड़ में जावती निराई। ए, श्रावण मार दे। हूँ ही पाऊं। हाँ। आ बारे आपरी देखे बाबा रामदेव जी आपरी कळा बरतावे। ल्यो। लकड़ी री सुंदर कन्या 7 बरस री, और कानी देख्यो नजर भर। दीनो। जाओ, अजमाल जी री आण है। कैवता टेम लागे, 25 बरस री जवान बण परी, कांई अलमारी मूं नीचे कूदे है, सोने री न्यारी हाथ में, कांई संतां ने पाणी पावे है। अरे दीवी कळा बरताए बापजी, दीवी कळा बरताए। दीवी कळा बरताए बापजी, दीवी कळा बरताए रे। केवल की चार फूट आराम रे। हम केवल की चार फूट आराम रे। सोना न्यारी हाथ में, सोना न्यारी हाथ रे। सोना न्यारी हाथ में, सोना न्यारी हाथ में पाणी पावे है लाडे सुर रे। संतां ने पाणी पावे है लाडे सुर रे। भक्त वत्सल भगवान की। दीनी कळा बरताए बापजी, दीनी कळा बरताए, ठमके सूं नीचा कूदगा आळा। हेलो। बा रसोई में बैठी चमके, बारे बचीड़ कहना उठे। बारे आर देखे, सोना न्यारी हाथ में के सोना न्यारी हाथ। साधु ने पाणी पावे लाडे से। महाराज पीवे है, बा पावे। आप भी देखे। इतने में रामलाल जी पधारगा गांव में होता ही करता करता। बोले, महाराज पधारिया, की सेवा पाणी करी? हाँ। बाबा रामदेव जी संत बणियोड़ा रामलाल ने बोले, रामलाल, सब बात रो आनंद है, चिंता मत कर। थारे एक बात रो दुख हो, बिण बात रो दुखड़ो मेटने वास्ते मैं आयो भाई। क्यों बापजी? जरा केवणो कांई, धन्य घड़ी धन्य भाग, आज म्हारे अठे पधारिया हो आप। मेट दो है जको दुखड़ो बाप। के थारे अन धन बहुत है, ठाठ है, आगो दिया पाछो पड़े, एक संतान नहीं है। के कोनी महाराज। तो आज आ देख तने बराबर री संतान मिल गई। इण बात रो दुख मिट गयो, थारे सुख हो गयो। दीनो। बोले महाराज, ओ तो घणो कांई सुख हो गयो। खैर, अरे बापजी, म्हारी जाति न्याति कोई कोनी केवे आ कारीगर की छोरी है। क्योंकि छोटे रो तो मोटो धीमी गति होवे, कई गोडा कुणिया दांत तोड़ना पड़े, एकदम ढीठ थोड़ी उठे यां। ओ मोटो टाबर महाराज ठिकाणे चोखो। थे कुल, नहीं, नहीं, नहीं बापजी। हालो ठंडा पोरे पुगा दां। हाँ। इण जगह नाम राख्यो ईरो तोलांदे। दोनों विजय विजय री घोड़ियां साथे। हेलो। ले ली। चल दे महाराज, धर कूचा धर मजलां। चलते चलते राजा सत्यवादी नगरी सार सदी भी पूग्या। हाँ। राजा बड़ो देख परो खुश होयो, आदर करियो। अधर बिछावणा होया, कोई दाबे, कोई मसळे, कोई हवा घाले, कोई झारी लिया ऊभा है। ए चार। सार सदी पूछे, बोले, बापजी, म्हारे अठे किते काम पधारिया? बोले, देख भाई, मैं बहुत दूर दूर जगह तक घूम लियो, जो म्हारे साथ में कन्या ईरो लेख कठई नहीं मिलियो, थारे अठे मिले राजा। राजा जोशियां कानी देखे रे, जोशियां ने केवे, थारा पोथी पांदड़ा देखो भाई। हतरे जोशी हाथे बोलिया, म्हारा पोथी पांदड़ा तो आई के। ते वो सही मिले महाराज। ठीक है। इण जियां सार सदी रे अठे तोलांदे जी ने परणावे दोनों विजय विजय री घोड़ियां कन्यादान में। बापजी री मनवार होवे। आया हो तो भोजन जीमता जाओ। आया हो तो राजमी, आया हो तो राजमी, थे म्हारे भोजन जीमता जाइजो, आया हो तो राजमी। म्हारे भोजन जीमता जाइजो, आया हो तो राजमी। हलवा पूड़ी अठे नहीं है, हलवा पूड़ी अठे नहीं है। पाणी रो है घाटो रे, हलवा पूड़ी अठे नहीं है। पाणी रो है घाटो रे, रोटी बणाऊंगा बाजरिए री, और बणा दूंला खाटो रे, रोटी बणाऊंगा बाजरिए री, और बणाऊंगा खाटो वो, आया हो तो राजमी। अरे भोजन जीमता जाइजो वो, आया हो तो राजमी। भक्त वत्सल भगवान की। इण जगह बाबा रामदेव जी एकदम अलोप हो गया है। रमता रिया। अठीने सारी पाटनगढ़ नाम करके गांव जिणने मायने सात भाई मान्योड़ा सांखला रेवे। हाँ। एक हरीका सातों ही। बात सुणो। ऊंधा हुवां री ठा कोनी। बांरे मायने एक छोटो छोटो जैसल नाम करके धाड़ू ही महान दुष्ट पापी गुंडो लड़ायो। बीरो एक नेम होतो, छह भोजायां ही बांरे ऐन सुबह रो वक्त होतो जण लेणो ही खड़ी कर, नथां मूं तीर काढतो। जण एड़े डरूं मिनख किताक दिन बॉडी बणाया राखे, आखिर तो सूकणो पड़े भी चिंता हूं। सुबह रो टाइम होतो, तीर निकालतो, काफी महीना बीत्या, वे सूक गी सभी। एक दिन मोटोड़ो पूछे, घर में धीणो धापो घणो, 2.5-2.5 किला दिनगे ठोको, 2.5-2.5 किला, आथण दोपहर वालो प्लेटो ठोको, तां बो ही टाळो कोनी। बड़ी होयो कांई थारो, किसो रोग आयो, हगळी हाथ मरो कांई? कोई डॉक्टर ने बतावां? तो भाई। एक जणी होळे के बोली, नहीं, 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 डॉक्टर साहब घर में ही विराजियोड़ा है। के कुण? के आपरो भाई जैसल। कांई हो? होयो कांई, एन सुबह रो टेम होवे ने हेलो देवे, चलो लेन लगाओ। हेलो। लेन वा खड़ी करे, म्हारे नथां मांई कर तीर काढे, अजे तक म्हारे रामजी भेळो कणी, आंगळ खांड डोढो बेगो तो छेवां रा फ्यूज हाथे उड़ जाए, थे किरी किरी लकड़ियां पकड़ो, जुलम हो जाए। वो के भाई वाह। मिनख में तो छह ही लक्षण बतावे साधु लोग, अर लुगाई में 36। राम राजी गाडो भरियो है। वो तो बता दिया। अर थाऊं कोई कोनी उतरियो। हाँ। कि आपरी क्या होवे जना हमजा दो। तो ठीक है, ठीक है। घणी टेम कोनी लागे। एक दिन जैसल बैठो बैठो मसले पे विचार करे, सब घर रा दोरा बोले, खारा बोले, डोडा बोले। ए डोडा। आपां नागा घणी कर ली, आज तो कोई धंधे पे हालो भाई। हालो बेगा। अर भाभी ने हेलो दियो, भाभी ओ, कीं लियो नाश्तो पाणी। हाँ। आज कोई धंधे पे जावां। बा देखियो रे, आज भेरी रा उकटा काढो। भाने बिना लड़े जको भूंडो लागे, भाने हूं तो गोली गुड़ जावे। जणा बड़ी भौजाई भोजन में जाण बूझ गड़बड़ रासो कर परी, जैसल मुंडा के थाळियो हिरका परी, अपूठी फिरगी हदई तो हारे बैठ परी, पंखे हूं हवा घाले कवा देवे। जैसल देखियो रे, फर्क तो पड़े, पण एकदम इत्तो फर्क दिन रात जित्तो। मामलो हगळो ही दूजो आज तो। हाँ। थाळी कानी देखियो तो थाळी में गड़बड़ रासो। जैसल देख परो केवणे लागो आपरी भाभी। जैसल जीमण बैठियो माखी मुख रे मांय, मैं सिर सफेद न ला देवां, थे देवो सारो गमाय। बोले भाभी, लोगां रा माथा बाढ़ बाढ़ लाय लाय थानी छाती में बाळां। जैसल रे भोजन में निंगे नहीं। बाजरी बादी करे ने लागी, दीसे मने विचार। पहली गलती थारी माफ करूं, मने जैसल केवे भोजाई, निंगे राखो हावळ। वा कह रे दुष्ट मुंडो मती बता, पूठो फिर जा। देख्यो कोनी बापड़ा ने दाटी देवण आळे ने, हो, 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 लिया कनी बा राजा सार सदी रे तोळा दे बैठी, रसोई री बड़ी चतुर, तने मोवणा फलका पोई पोई जीमाई की। जैसल चमक्यो रे हाची करिया तो। नेड़ो गयो। भाभी, आ तोळा दे कठे रेवे? मन गांड कठे रे? दौड़ जा। ठीक है भाभी। तोळा दे ने लार तने पगां लगाए तो जक दिन जैसल मानी नी मानी। अरे। मती। क्या पधारो। जैसल आपरा शस्त्र पाती भेळा करे है। हाँ। कोई धारां उतरियोड़ी मारे धारां देवे है। दिनो। कड़ियां बांध है, टी घोड़े चढ़े है। गांव रे बिचाकर तूफान बण निकळे, गांव बड़ो अचंभो करे, किरी दिन दशा माठी आई, आज जैसल इण हिसाब निकळे भाई। कांई केवे रे हो? ऐ कड़ियां कसी तलवार धाड़वी, कड़ियां कसी तलवार। कड़ियां कसी तलवार धाड़वी, कड़ियां कसी तलवार रे, कोई सोवन कटारो हाथ में जैसल के रे। सोवन कटारो हाथ में जैसल के रे। अरे आयो तूफान गांव में, आयो तूफान। पाणी आया आंगड़ला, घोड़िया पिंड पे रे। पाणी आया आंगड़ला, घोड़िया पिंड पे रे। अरे सामी मिलगी सांड भूरड़ी, सामी मिलगी सांड रे, जिण माथे बैठो पाणियो लूटूंला रे। जिण ऊपर बैठो पाणियो लूटूंला रे। कृष्ण बलदेव की जय हो। कड़ियां कसी तलवार धाड़वी, कड़ियां कसी तलवार। तलवार। सोवन कटारो हाथ में जैसे रखे। अरे। आयो विकट तूफान गांव में, आयो विकट तूफान, पणियारियां घड़ा फोड़िया, पिणघट घाटे घोड़े ने निकालियो, हगळियां ने हळकी कर दी। गांव अचांभो करे, किरी घिरे आई भाई आज। गांव रे बारे जैसळ निकली, लिलाड़ के हाथ लगार चारूं मेर निरीक्षण करे दिशा रो के किसी दिशा हालां। देखने लागो तो एक काफी महीना हूं घरे आवे, बाणियो ऊंट माथे सवार होयोड़ो, खासा पैसो कने। ज्यूं रूंखड़ा दिखे, ज्यूं ऊंट रे एड़ी लगा रे दूसरा, मोरिया बोले, अब तो रूंख दिखे, हाल बेगो। हाँ। जैसळ री नजर पड़ी, बड़ो खुश होयो के हो, आज तो बड़ो सुगनो निकलियो हूं घरूं। हदे तो होधतो फिरूं। आज तो हम ही ओ क्रॉसिंग अठे ही होई गई। अठे। जैसळ छुप परो बैठ गयो। सेठ जी दनादन आई रिया है। हाँ। नेड़ा सेठ आया ने जैसळ आडो फिर बतलावे, बोले, आओ हो, आओ सेठां, आओ, आओ, आओ। ओ, घर बैठा ही। सेठ जी ओळख लियो। ओहो, वो तो जैसळ। हाँ। हियो और ताव भेळा ही धसगा। ए लो हटो ने। अब होळे होळे बा धोती मते ही खुले। क्यों? हाची होई। काई करे? ईरो जको नेम न्यारो, धन लेवे जको तो लेवे, तो आगले रो पापो काट लेवे। ए, मातो फाड़। इण जगह हाथ जोड़ परा सेठ जी जैसळ ने काई केवे, पहला भी डरता देखो केवे है। जैसळ मने मार मत, म्हारे कने जितो भी पैसो तू ले जा, ऊंट ले जा, चोखो ऊंट चरायो। हाँ। ए शरीर रा गाबले ले जा, मैं तो आया छियां बीच अंधारो कर जाऊं, मार मत। जैसळ, मिनख मारे रो बहुत मोटो पाप है। केवणे लागा हाथ जोड़, घणे दिनों जाऊं हूं जैसळ। अरे बोला जोवे बात धाड़वी, बोला जोवे बात। बोला जोवे बात धाड़वी, बोला जोवे बात रे, मन बात जावे बामणी मेला में रे। बात जावे बामणी मेला में रे। बूढ़ा मायर बाप धाड़वी, बूढ़ा मायर बाप, बूढ़ा मायर बाप धाड़वी, बूढ़ा मायर बाप रे, मरने ना में ना, रावलिया नगरी में रे। मरने ना में ना, रावलिया नगरी में रे। अरे में मीठो बोल भाईड़ा, मीठो मीठो बोल। में मीठो बोल भाईड़ा, मीठो मीठो बोल रे, मैं मन मुचीड़ा रे। धरती पे थोड़ो रहणो रे। भक्त वत्सल भगवान की जय हो। बोरा जोवे बाट धाड़वी, बोरा जोवे बाट, काग उडावे कामणी मेला में। मेला में। अरे मारा बूढ़ा मायर बाप, छोटा टाबर रोर मर जाए नगरी में। हेलो। जैसळ मार मत। जैसळ के सेठां, थे किन करो दान? जण थे हाल मन ओळख्यो कोनी। के नहीं, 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 ओळख लिया आप। आप जैसळ हो। आपरी लीला अलग है। नाम ली दुनिया रे पगां हेठां कर जमीन निकले है। मैं तो बाणिया री जात हूँ। होळे बोलजो कांई थारी बोली हाथी प्राणांत हो जाओ। बोले नहीं सेठां, मैं तो लेवां जके रो पापो काट लेवां, यूं नहीं लेवां। करण ने लागो दान बाणिया, करण ने लागो दान, कांई साधु सामी जाणिया। लेवां मिनख ने मार, म्हे जैसल कहीजां धाड़वी मान्योड़ा। ए मान्योड़ा। ए नहीं लूं सेठ, ठोको तो भले थारे टचको ही। सेठ जी देखे, राम, इरे टचके रो कांई पार। बड़ा दुखी होयोड़ा सेठ जी, जैसल म्यान बारे तलवार निकाल लेवे। अब बाबा रामदेव ने करुणा गावे सेठ, ऊबो ऊबो धूजे है द्वारकानाथ। सुण लो, आज मने ओ जन्म मिल गयो, जीवतो नहीं छोड़े बाबा, बचा ले। भाई हरबू बाबा रामदेव जी चौपड़ खेलता, चौपड़ खेलता हुआ रे कानां में जार सेठ जी री आवाज पड़े, देखो केवे। अरे करणे लागो याद बाणियो, करणे लागो याद। करणे लागो याद बाणियो, करणे लागो याद रे, धंधा में हेलो, सामलो दुर्लभ को रे। धंधा में हेलो, सामलो दुर्लभ को रे। कानां पड़ी आवाज, कानां पड़ी आवाज, कानां पड़ी आवाज, कानां पड़ी आवाज। चौपड़ ने खूंटी टांक दी बाबो जी रे। चौपड़ ने खूंटी टांक दी बाबो जी रे। भक्त वत्सल भगवान की जय हो। सेठ जी री भगवान रामसा पीर रे कानां आवाज पड़ी, चौपड़ खेलता रे। हाँ। उठ्या बाबो रामदेव, भाई हरबू बोल्या भगवान अध बीच में ही। के रे आपां रो घर रो खेल है, आज नहीं कल पूरो हो जाए, कल नहीं परसों हो जाए। बाणिये रो खेल तमाम पूरो कर दे, जैसल मिलगो बीने। मने जावणो पड़ी। आ बात है कि हाँ, जणा भगवान बेगा पधारो। सेठ जी ने घात नहीं हो जा। बाबा रामदेव जी वणजारो बण्या, छोटी सी बाळद ली, हीरा पन्ना भरी, गूणत्यां खुली, मील मील भर दूर पळका पड़े। बाळद भगावता हुआ जैसल कानी आवे। हाथ में नागी तरवार, सेठां ने चारूं मेर घेरो घाल्या ऊभो है। भगवान बणजारो बणियोड़ा हेलो देवे रे, जैसल अटा, सेठ गरीब है, इने मत मार, धन दौलत चाहिए तो अठी आ। पाछो मुड़ने देख धाड़वी, पाछो मुड़ने देख, हीरा पन्ना ऊं भरी म्हारी बाळद लूटे तो। बाणियो असल गरीब, सेठां ने जिंदा छोड़ दे, जावण दे। आजा, जिंदगी भर बैठो बैठो जीमजे, मिनख मारणो छोड़ दे जैसल, मिनख मारणे रो मोटो पाप है। पाप लागेलो। ना जाणे वो जीव कित्ता करोड़ बरस तक नरक में पड़ियो रहे। हाँ। आजा, जैसल बड़ो अचांभो करे। वाह भाई वाह, आज इत्तो केन सुगनो निकलियो। दिन हो। पहला मिलियो बाणियो, अब बणजारो नेवरा ही करे। हाँ। बाळद भी भरी है। चलो कोई बात नहीं। सेठां ने चारूं मेर तरवारों कंगार कढा दी। अरे, अरे। बोले, सेठां थे कार रे बारे मत निकळजो। मैं थोड़ो बणजारे हूँ मिल रहा हूँ। हाँ। अब सेठ दुखी मांय ऊभो ऊभो धूजे। और हाथ में तरवार, बाबा रामदेव ऊपर चढ़ियो और जावे है। अरे। ऊपर चढ़ने लागो, भगवान बे घिर के ठहर, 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 यूं कांई करे मारी। हाँ। काम ही हुई। अरे मार मत, ले जा बाळद। ए मारणा हारणा छोड़ दे आज जैसल। एड़ो पाप मत कमा। माने नहीं जैसल। बोले, एन तो लूं तो म्हारे दाग लागे, म्हारे बाणिये री आई लड़ाई होती, मैं लेऊं जके ने मार परो लेऊं, एन नहीं लूं। भगवान देखियो रे, अमल घणो चढ़गो दिसे। अरे! एन नहीं लोगा। ठीक है। बाबा रामदेव जी शुभ दृष्टि हूँ देखे जैसल कानी। दिनो। जाओ, अजमाल जी री आण है। केवता टेम लागी जैसल रा दोनूं नैण। हेलो, बाजार बंद। अब हाथ में तरवार, आकड़ा, बांटका, बोझा बाढ़े, बुरी तरह हूड़ करे। भगवान लारे आर बोलिया, जैसल जी केन अब ठीक हो? हाँ। ओ, थे अठे ही हो? अठे गया करने। मैं तो अठे ही हूँ, बस हूड़ करावां था। हाँ। बोले, तू मने धोखे में ले लियो भाई, आ बहादुरी नहीं है थारी। अरे! जैसल रा नैण खोल और पछे हामी छाती भीड़ देख जैसल रे हाथां रा लटका। भाई। बोले, जैसल, आंख्यां तो अब खुले कोनी। कियां ही? बोले, आ तो तीन तलाक था। हाँ। आज मैं उल्टो काम जीव तलक नहीं करूं, तीन तलाक था जैसल। पिंजरे में सांसा रहे जित कोनी करूं। जैसल देख्यो रे, मैं देख्यो गांठ कित्ती खुवाई, तीन तलाक आपां कई भारिया मरां। हाँ, कई कोनी खाई लो कोनी। के ठीक है महाराज, थे तो मारण कोसण लूटण रो को, मैं एड़े आदमी रा हारा कर कोनी बूं। हाँ, हाँ। झट जैसल रा नैण खुल्या, बाळद अलोप देखी, वणजारो अलोप। हाँ। देख हाची हुई। काई बात भाई? बाळद कठे गई, वणजारो कठे गयो? नींदा में लड़े आ गए। अरे! बळण दो, सेठ जी कठे जाए, पछे सेठ जी किसा कार में ऊभा रे, भाई वे धोती घरे जार पेरी। एक दो टेबलेट ली जणे जीव जम्यो। जैसल देख्यो जुलम हो गया, दोनों दीनों गया, सेठ गयो, बणजारो गयो, बाळद गई। घरे हालां तो घरे हालण जोगा नहीं रिया। भाभी कोल नारो करियाया। हाँ। के तोलां देने लार पगां लगावां तो जैसल मानजो नहीं, मानजो मती। आओ। आपां तो हाल नाम नाम सुनियो, हाँ। दिनो। जैसल अपने घोड़े चढ़ियो। अरे! तिस लाग्योड़ी। जोरदार। राजा सार सदी री नगरी कानी जावे। बारले पाखे कुओ, पांच चार पणियारियां पाणी के वास्ते आई। ल्यो। जैसल गुस्सो होयो, अठे पाणी मेली जैसल। दिनो। बा ऐसी नगरी, छोटे ले बूढ़े ठाडे ने सबने दूर ही पहचान हो जावे इंसान की कि ओ इंसान नुगरो है कि सुगरो है। अरे! ए भाई साहब पाणी पीवणे वास्ते जाई रिया है। ए पधारिया। जार पाणी मांगे, वे पणियारियां केवणे लागी। ल्यो। अरे सुगरो में तो तीर भाईड़ा, सुगरो में तो तीर। सुगरो में तो तीर मानवी, सुगरो में तो तीर रे, नुगरा ने पाणी नहीं मिले नगरी में रे। नुगरा ने पाणी नहीं मिले नगरी में रे। अरे मीठो मीठो बोल भाई, मीठो मीठो बोल। दुनिया में थोड़ो रहमण पंछीड़ा रे, दुनिया में थोड़ो रहमण भाईड़ा रे। भक्त वत्सल भगवान की। जय हो। केवणे लागा। अरे!